जब जब हमार कटहा जाए, खाई जाई, तब जब हमार अम्मी हरे मायके चली जा। एक तो भाई हमार हाँ के हमार देखत हमार सब व्यवस्था नहीं तो सारे का हमार देखैया आवत तो लुटक जा। कम से कम व्यवस्था बना के हमार भैया इतना हमार सपोर्ट करत है। हो सकत ये वाला को आज हमार लगिन जाए। बोले तो रहे बढ़िया पहिना, सारे कहीं अम्मी अटैची धई के थी छोट परी का भाई। ए दिसंबर जनवरी के अंदर हम काज कई लेब। बढ़िया लग रहा है ना घड़ी। हाँ, अब तैयार हो गए? हाँ भैया, तैयार हो गए हैं। तो बाल ओल अच्छे से बढ़िया पार्टी हो गया, पार्टी होती। अम्मी कोठवा में धई के ताला बंद करके चली गई। ये सारे तुमसे पहले कोट वोट पहन के तैयार रहा गाड़ी थे। इसको नहीं ले जाना है। भाई, हम अपना के साथ जाब, एके साथ ना जाब। ये बहुत दालिद आदमी है। ये पहले से कोट वोट सजा वजा, चश्मा वश्मा दे सारे को चश्मा। देखो लड़का का चश्मा। लड़का खुश रही तो भाई ना सारे का दाई दे चश्मा। ते का भाई, बरात में रहबे न करबे। दूल्हा के साथ तोही रखब। और वहाँ बिटिया वाले के यहाँ बहुत इज्जत ही, अच्छी पढ़ी लिखी समाज ही। वहाँ पता चलेगा कि भाई की यह कमी इतना ही भाई, ओके भाई में कमी छोट बार है तो हमारे मुँह निकाल। हाँ, एक भाई नहीं बतावे का। ये कह दे कि दोस्त आला गोटिया। Good, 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 good. ठीक है ना? Good, good, good. अतई वहाँ जाके भी न करे, लुपुर लुपुर न करे, नमकीन बिस्कुट रहा तो सार गिर न पड़े ओमन। ठीक भैया। हमारी इज्जत रखे, नहीं तो फिर बहुत मारब तोका हम, ठीक है ना? ठीक भैया। चल। भैया। हाँ। कौन सी गाड़ी आज है? गाड़ी वह है दुई पहिया। धू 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 लग जाएगी, धू धू लग जाएगी। अबे शादी थोड़ू होई रही, चश्मा कहाँ पूरे लिलारे में एंठ लगावे को। खराब है ये टड़का क्या है ना, चली आई होगा। चलो। भाई, हम अपना के साथ जा। हो गया, हमारे साथ चले, लेकिन मनई धारन चले, ओके साथ ना बोले, जनते वो फिर मारा ही लागत है। अपना लेनी देनी की बात कैला, हम बिटिया के सब कुछ देखब, कद काठी इंप्रेशन। हाँ। या अगर बीच में बोली तो हम खन के गाड़ी। हाँ, या मैं नहीं करेगा, खन के गाड़े का नहीं, हाँ, ठीक है ना? तै सारे एक्को न बोले, हाँ? हाँ भैया। बाकी हम हैं, फिर तोरो व्यवस्था करब हम, हाँ? ठीक भैया। चल भैया। कैसा लग रहा हूँ? बढ़िया लग रहे, बढ़िया लग रहे। भैया, हम हो जाई ना? जक बिक नहीं करेगा। हाँ, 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 बढ़िया। ले मोबाइल पकड़, अच्छे से डाल ले। भाई, हमार व्यवस्था हो जी ना? तो व्यवस्था होई जूता पनही से। चल बैठ। एका बैठा बा सारे का। बैठा। 1.5 फुटी। बेइज्जती तो कराई। आराम से बैठ, मनई धारन, सारे बांदर जैसे बैठते हैं, मनई धारन तो चले। भैया। हाँ। तेल भरा लीजिएगा। हाँ, हो गई, तेल भरा लेब हम, हाँ। चली। कलुआ के टंकी में भैया। अरे चुप, काने में ना चिल्लावा कर सारे पनौती। जब आई चली थे तब एक कहा थे कलुआ के टंकी में, मलुआ के टंकी में। गाड़ी काहे बंद कर देते हैं समय समय पे, स्टार्ट करिए ना। वो हाँ, बंद हाँ, हो जाती। भैया, बेइज्जती देखी ना होए हमार, ठीक है ना? बेइज्जती एक्को ना होई, घर पहुँचाई वाले हैं। पहुँची ला है ना? हाँ। गिराए पड़ा है ना? ना गिराओ, ना गिराओ। अरे भैया, बड़ी बार व्यवस्था है। भाई घर आए। घर सर लीपे पोतवाए हैं। हाँ, हम गाड़ी, उर्सी। हम गाड़ी खड़ा कर दे, ठीक है ना? हाँ, हाँ। बता दे कि फिर हम बताओ फिर तुमका, हाँ, रिटर्न आए के बाद। हाँ, हाँ, हेलो। हाँ दद्दा, बैठा। हाँ। हाँ, ना तो भाई आवल लाग है, हाँ। लड़की के देखैया आवत लाग है। हाँ। हाँ। चलो होगा, अच्छा है, ठीक है, बढ़िया है। बाबू, बाबू, सर, बाबू। सियान तो नहीं लेके आन अपना बजे। बैठी, बैठी, हाँ? बैठी। ई सियान नहीं आही। अच्छा। बाप दादा आही हमारा। ऐसा नहीं, ऐसा नहीं। बैठ। ठीक, ठीक। बैठ के। ये मैं के बोला। ये है का? बैठू। नहीं होइगा, वो ढोसी आदमी नहीं बाबू। अच्छा। और सब बढ़िया? हाँ, होगा, ठीक है, मालिक। ई लड़का के छोट वाले हुआ ही, लगोटिया यार। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, वह लड़का कौन आही? लड़का ही आही। अच्छा, अच्छा। जो चश्मा लगाए हैं। चलिए, ठीक है। हम उनकर बड़ा भाई है। अच्छा, अच्छा, बड़ा भाई है। कहाँ है अपना के बालक ओलक नहीं दिखाए? अरे, बालक ओलक वो एक जने हदय है। हाँ। और हो गया परदेस निकल गए। जो गे रहे बड़े मेछा वाले, हाँ, हाँ, वो अंदर होई ही बड़े मेछा वाले। ऐसा अपना, हाँ। अपने मेछा जिगर में ड्राई लगवाए हैं। हाँ, लगवाए हैं। लड़कवा बना चाहिए। हाँ, ये रहा कि लड़का देखा ही कर रहा। अच्छा, हाँ। हाँ, हाँ। लड़का हम नहीं ना। का बताए, कुछ समझ नहीं आवला, जीव घबराला। बाबूजी के कहन के अब हमार काज न करवाई, तब वो पता नहीं काहे इतना जल्दी हाँ। का बताए छोटकई, इतना बोझ हो गया कि बाबूजी हमका बहिनी निकाल देला घरे से। अरे बोझ होझ नहीं, अब बुलाइन हमें तब हो तो कुछ सोचिन के तोहरे खातिर बुलाइन हुई। हाँ, यह बात सही है। बाप महतारी की जिम्मेदारी रहत ही अपने लड़का बच्चन का अच्छे जगह बर बियाह कई दें, अपन भविष्य देखा। लेकिन हो गए, एक ठे वो होत है ना, अंदर से घबराहट तो होत ही, सोच फिकिर होत ही, कहाँ जाब, कैसन रहब, कैसन लोग मिलही, बस वही, और कुछ नहीं। जा तो देख के आवा कैसन है लड़का। हाँ, ठीक है, हम जाते देख के। कम बोली? हाँ। जब हम कम बोला तो कहीं न के लड़का सारा ऐसा ही है। नहीं को, आज के डेट में लड़कियां कमई बोले ससुराल में आवे तो। English by English. हाँ। यहाँ double English. आए। आई, आई, का हाल चाल है? राम राम। राम राम, राम राम। राम राम। ई को आही रे बागड़ बिल्ला कस पर बैठे ला, हाँ, लगाए। एक और माकड़ बिल्ला हमेशा खड़ा इसका। लगाए टोपी सोपी भगत सिंह वाली। धर बेटी हम लगाई। हमार टोपी उतर के मतलब हमार मेछा उखड़ गया। कहाँ उतरबा तू टोपी हमार भैया? ले लगा ले अपन लगा ले, टोपी। लगा लो, देखा था। के आई याद आ? ई बिटिया के बड़का भाई या भाई। सारे, सारे, सार, सार। ओहू से हाथ मिला ले। काजे पहले ना बोलिया, नहीं तो दिक्कत हो जाए। होई गया, ऐसन है कि अब आए है तो मने बनबे जीजा खवा दे, पिज्जा बुल्ट सुंघा दे, नहीं आराम से रहे। हमरे गांव का बे नियम रीत नहीं जानता है। बुल्ट के टोपा पहन। हाँ, बुल्ट के टोपा पहन। बैठ, बैठ दे, अच्छा बैठ, बैठ, बैठ। बैठ, और कोई चलिए अपना। हाँ, होई गया, हम ऐसे बैठी थी। काजे के बाद हमार इनकारी में रही। नहीं भाई, मतलब ई में रही या कहा लागे? मतलब खूब प्रेम। खूब प्रेम रही। जान, जब हम पचे जब पाँव पूजी थे ना, तो करिहाँ पूजे जानी थे। हाँ, नहीं सिस्टम में रहे। अगर ई हमका मनही तो हम इनके बहिनी के मारा। अरे, तब तो जीव से मार के मचीक देब हम। हाँ, यह भी नहीं बोल सारे मडरी यहाँ चला रिश्ता कैसी? कहाँ तो मारे तो सारे मारा ना। नहीं को अब आया है तब काज होबे होब करी। होएगा, बिटिया ठीक रही तो बाबू, होबे हाँ, करी। समाचार। होगा ठीक है लाला। ये कोट वाला दिखाला लड़के, तो 1.5 फुटी दिखा लाग है। 1.5 फुटी तो ना आए। मोर बप्पा रे, जीव घबरा। जिज्जी, लड़का बहुत अच्छा है। कौन वाला है? है जौन कोट पहनी है। कोट पहने नीक लागत है। हाँ, नीक लागत है। ठीक है फिर। बतावा ना, लड़का शांत स्वभाव के एकदम गऊ है। बताई थे भाई, तो चुप रहबे थोका। तमाकू से ज्यादा ले आवा बिट्टी पानी। ए रिंकी पिंकी, हरे पानी लेके आवा पिए का। चलो बुलावल ना, पानी ले चले, चल। हाँ, ले आवा। लड़का पढ़े लिखे ठीक ठाक है। वह तो एकर मुँह बतावल है, लड़का पढ़े लिखे। और घर दुआर ठीक ठाक है, कोनो प्रकार के टेंशन नहीं है। ओका भाई ना मानम अपना, वो भाई ना हो, वो यहाँ इनकर लगोठिया यार। अच्छा, आबा बूटी, हरे आबा। दे पानी बूटी, आबा। ना भैया। हाँ। बिटिया खोखा की टीबी है का? तू आ खोकते हैं भाई, बिटिया थोड़ू खोखा तो बिटिया लाई बिस्कुट, पानी। ये में संस्कार कहाँ पउबे तू? कौन सी वाली है? हम बताओ, पहले पानी तो पी ले, उनका बाप खड़े। हाँ, ले, ए। हाँ। बाबू के पहुना, फटाक से पानी सानी पिया। ले हो, पानी वानी पिया तू, तू तो गिरता ही रहते हैं, ले। बिटिया के भाई के भाई की बात करता है। नहीं, ले बाबू, अपना पंची ले, ले, ले ना। अच्छा लगे अपना पंची ले। ले बाबू, अपना ले। बिस्कुट ही बना ले, हो गया। लड़के बस आई, ले अपना ले। ना ले, ले भैया अपना। हाँ, हम तो खाबे करे, चाहे तू पंचे खा, चाहे न खा, हमरे घरन के दाना को टुकबे आए है तू पंचे। खाली हमका जो उन्हें नंगा कह के जावा, कंगाल कह दे दे। अरे ना, या मैं ना कहीं मनई केहू के दुआरे केहू जात है ना, तो कहत है हमारे अतिथि आए हैं। अपना केहू के दुआरे जा। अतिथि लायक मुँह रहे चाही। बिटिया तीन दान भी दुरान। हाँ, ओका देखा कि पोखड़ी उखड़ी के नहीं है, छोट कांठी के तही। पानी के भाई, पानी में ध्यान दे, ओके हम ध्यान दे ना फिर। भैया, ओके टाइम चोटी। अरे यार, चाहे दो चोटी बांधे, चाहे चार चोटी बांधे, तुमका चोटी से का लेन देन है? है कौन सी वाली? दो ठे आई थी। गोर वाली बिटिया यार। गोर वाली है, पर सारे पाउडर लगाए के गोर हो गई हैं। आई छोटकिया बहिनी आई। होएगा हमका। मन मेजा सटी तो एहू के करवा दीन जाई। आई, नहीं को, हाँ। हमारे घरे वाले में रिश्ता ना हो ये घर सारे के। भैया। इसका बोल देना ना, लेबर सेबर है। हाँ, बता दे, हम बिटिया के बाप से बता दे कि वही भाई वाला है। भीषण पर नहीं लागी, अब हमार मौर बांधा जाने तो हम भाई, अर्थी उतरवाए दे तो भाई का भाई। चुप रहो, तोका कह रहे ना बोले ना, फिर हम है ना तो सेटिंग करा दे। अकेले में भी मौका मिलेगा ना बात करने का। बाबू तो लड़का चंचल है, हाँ, उचित सुशील है, बहुत अच्छा लड़का है। हाँ, हाँ। है ना, आजकल के अपना लड़िका जानी थे, हाँ, लड़िका बिटिया अपने मनपसंद शादी करा थे। ये मेन से लड़िको को बुला ला। हमका केवल बिटिया चाही, बाकी भैया का जौन दान दहेज चाही, तू बात कर ले। दहेज तो खूब मिली। हाँ, मिली ना, हाँ, लड़िका के 6 बीघा के बधवा है। हाय, हाय। हाय, असमय बोर कराए, पक्का बनवाएन, भले सारे के हम कॉलेज तक नहीं पहुँच पाए। होई के जेकर मुँह रही दहेज ले लायक, ओका मिलबे करी, ना बाबू? हाँ, बिल्कुल ठीक कही। हाँ, जेकर मुँहे न रही दहेज ले खातिर, तो दहेज का ओकर सारे काजो न होई, मर यही रंडुआ है। अब बहिनी बियाहबे तो दहेज न देबे तो काज वो सब मिली भाई, अपने बिटिया का कौन नहीं देता है? हम नहीं कहिला, तू ही कह रहा कि हम मांगा। है ले, लपर चपर न बता करत हो का, मने अच्छे से रहत है। सर समाज लगी यहाँ पे। अउ बब्बा ठीक ठाक? ठीक, ठीक, ठीक। हमार कहे मतलब यह है, हाँ, हाँ। अभी लड़िका अपने के सामने है। हाँ, हाँ, तो लड़िका से पूछ ही लेई, हाँ, तो बाद में कहत कि गूंग है, लंगड़ है, लूल है, चलवा के देखी लेई, दौड़ा के देखी लेई, हाँ, अब बोल के देखवा लेई। अरे, गुड़ंता सब मजबूत। जाना, एन गुड़ंता मार के दिखावत हो, जानी कि हाँ, ठीक ठाक है हाथ। हाँ, गुड़ंता। हाँ। का भैया, गोड़ हाथ टोरवाबू अपना? नहीं को चेक करब कि टाइट है कि एकदम ढीला। नहीं, वो टाइट है, नमकीन खाए, फुल टाइट है, नहीं देखी ता है। भाई, देखो, समझाई नहीं तो फिर हम करब ना काजो। हाँ, वो है यार। पूछ ले बाबू, अपना बिटिया के बाप आन, पूछी। हाँ। कहाँ तक पढ़े है लाला? हम पढ़े, हम बहुत, हम 12वाँ पढ़े हैं। अच्छा, तो गोबर उठावत बना था? गोबर हम कैसे उठाओ? गैया के घर के गोबर, घर के। या ना उठावत है। या उठावत। हम लोग शान शौकी वाले आदमी हैं। अच्छा, अच्छा। हम लोग गोबर उठाते नहीं, उठवा देते हैं। खेत जोत लेते हैं। खेत हम जोत लेते हैं। खेत हम एक हराई, दुई हराई, तीन हराई, चार हराई। ऐसन है कि जब सब कुछ मने न है तुमका, हो, हो। त या जेका साथे में जिंदगी बितावे का है, हाँ, हाँ। वह आपस में मिल ले, एक दूसरे का जान ले, परख ले, देख ले का कैसन है, हो, हो। है ना? हाँ, समझ ले एक दूसरे का, तो ई पंचे जो उन्हें मिल ले जाके, हाँ, मिल ले होइगा। आपस में बातचीत हो जाए तो ठीक है रही है। बाकी अपना का कौनो दिक्कत हो, पूछ हमका कौनो दिक्कत नहीं है, अगर लड़का नहीं कहा है, मैं अच्छा लड़का ये मैं बोला ता रहा, हाँ। जैसे अच्छे से बात करे, मनपसंद शादी वाली मैटर है, ठीक है ना, ताकि काल या ना कहा भैया कि तू हमका फंसा दी है। उनकी बिटिया के बाप से हमारी बात ही रही कि भाई हमार बिटिया से बात करी और बिटिया लड़का से बात कर ले। और उनसे लपर चुपुर बात ना करे ज्यादा, ठीक है ना? ठीक, ठीक, बल बाबा हो, हमसे उचित बात करे, अंदर ही कहीं बोला हो तो हाँ। हाँ, हाँ, उठा हो गया। हाँ, हाँ। जा, हाँ। अच्छे से। तै ना जा रहे हो कहीं अभी सारे, ते बैठे रहता, नमकीन चाय और बाबू। अब यह है कि अपना पचन के जगह जमीन कतनी है? बाबू है कि जगह जमीन समझ ले 6-7 एकड़ है अपने पास। अच्छा, अच्छा, हाँ। तीन चार ठो ऐसन बधवा हैं। बधवा, है ना? ट्रैक्टर है। अच्छा। आ जौन ये भाई रहा है, हाँ। ट्रैक्टरो चला लेते हैं, घरों के काम कर लेते हैं और खेती किसानी। हो गया, लड़का तो ठीक है, मान ले। जी। पर हमरे पास सब जगह जमीन बहुत के नहीं है, 5 एकड़ के है। जी, जी, जी। हाँ, अब हो गया है, वैसे अपने हाथ से करी थे। अगना सगना छोट है, भमरी समरी कहाँ फिरब, कहाँ हमार बराती बैठी ही? सरगा में फिर लेब ना। मतलब ऊपर? जगह कम पड़ी अपना कहता। छोट कांटी की हो। अपने बहुत लंबा है ना। नहीं कि हमरे घरे में ही माला काम धाम करे के पड़ी, गोबर सोबर तो टोकरा सोकरा लेके चलबे जाब। नहीं, वो का है ना, हम गोबर ओबर करे वाली ना है। शादी करके केहू के मेहरिया बन के जाब घरे, केहू के नौकरानी थोड़ो ना बने। नहीं तो वह फेर कराइन के पड़ी माला। नहीं, ना करे के पड़ी, अपना कह कोई ना करबे तो सीख जाबे। कइमा तक पढ़े लिखे है? हम ही गाँव से हूँ, गाँव तक पढ़े। लागत के अनपढ़ी बा। मतलब के क्लास व्लास कभी गई थी? हम 9वीं पास हैं। फिर उसके बाद? उसके बाद पापा जी के पास बहुत टेंशन हो गई तो पढ़ा नहीं पाए। समझ गए, टेंशन क्या रही होगी, साला पढ़ी नहीं। थोड़ा बहुत इंग्लिश आती है, मतलब मेरे दोस्त भाई आए तो मान लो बात वर्ड बोल दें तो। हाँ, हाँ, हम बहुत अच्छी बोल लेते हैं अंग्रेजी। और खाना पीना भी बना लेती हूँ, बारा मुगौरा, कढ़ी। सब अपना ही पूछब का? हैं? सब अपना ही पूछ लेब का? अपना कितना पढ़े हैं? हम 12वाँ पढ़े हैं। 12वाँ पढ़े हैं, उसके बाद काहे नहीं पढ़े? उसके बाद मेरा कॉलेज दूर था, इसलिए मैं नहीं पढ़ा था। समझ गए, लड़की बाजी कर रहे हो गए। और तो कुछ कमाई धमाई है? हाँ, कमाई तो हमारे काश्तकार है ना, यहाँ से जैसन झाँकोगी ना, हाँ। जितना नजर तुम्हारी जाएगी, हाँ। उतने बड़े बड़े मेरे बधवा हैं। हाँ। काहे तकता है, का केहू के बंधबा? ताकित नहीं है, बंधबा। हाँ तो भाई, अब घरे के गृहस्थी काम देखा, देश परदेश बुरा ना मानब अपना, लेकिन अपना के मुँह देख के नहीं लागत है काश्तकार हो, बुरा ना मानब। काहे, मुँहे से जमीन होती का? बिल्कुल होती, जेके खूब पैसा रहता है, मोट ढाट रहता है, चमकर रहता है। चालबाज ही भैया बिटिया। हाँ, अपने के नाही है। हम कहन हम बहुत गुणवान संपन्न, सर्वगुण संपन्न बिटिया है ना, ऐसन कहाँ गाँव भर में न मिली अपना के। अच्छा, अच्छा, अच्छा। अपना के काश्तकारी हमहिन संभारब लागत। तो का ख्याल है हमरे बारे में? ये हमका लागल है कि मांग के पहने हन। नहीं, वो मम्मी हमार मायके गई रही, अटैची में हमका नबा नबा हमार ओना धरे, ये से हम एमा आई गन है, बाबू के पहन के, बाकी हमारे पास ब्लेजर। हाँ। ये बाबू काजे के है ना? अच्छा। ब्लेजर, कोटी, पैंट, जूता, कुरुम के जूता। अच्छा, अपना बताइए, अपना के का ख्याल है हमरे बारे में? होए के बिटिया छोट काठी के ही। अब बिटिया काजे के बाद हमका गुण ना दिखावे, मतलब कि हमरे ऊपर हाथ ना चलावे, तो एक्सेप्ट है। नहीं, जब तक अपना न चलाउब, तब तक हमहू न चलाउब। जैसे अपना शुरू करब, वैसे फिर हमहू शुरू कर देब। पति को मारोगी? पत्नी को मारब। नहीं हो क्या? हो गया, मैं तुमसे शादी करने के लिए वो हूँ, पंडित जी। क्या होता है? मतलब कि पंडित जी जौन जौन शपथ देंगे, हाँ। वही वही करना एक्सेप्ट में, ठीक है ना? आप भी। ठीक, ठीक। हाँ। वो तुम्हारी बहनी है? हाँ, हमार बहनी छोटकई कुसुम नाम है। दूना मोट डाँटी हैं। का है ना, भले थोड़ा गरीब, लेकिन खाए पिए में चोरकटई नहीं करीता है ना अपना पंचन के, नहीं से खाए पिए हुष्ट पुष्ट हैं। नहीं। हाँ, तो ऐसे लकड़ी के नहीं तो नहीं ना है। होय, बिटिया खाए के मरती है। हाँ, लड़किया खाए के बाद ही मरा था। ठीक हो गया। ठीक है। काजे में कौन कलर के ब्लेजर सिवाऊँ? फिर बताउब ना, फोन में बात करब त। फोन धरी हो? नहीं, अपना देब ना, का बता रहे हैं त? हाँ, देब, मतलब चला लेती हो? सब चला लेत, अपना घर चला लेब, अपना चला लेब, सब चला लेब, हम बहुत तेज हैं। नौमा फेल है, स्टाइल धरी नहीं जा रही है। नौमा फेल है तो का सहूर नहीं जाने? ठीक हो गया। हाँ। लगभग सही न है, है ना? हाँ, सही है। बाय। ये जूता चुराई ना? 5000 देंगे, 5000 चुप्पे से। ठीक ना? बाबू। का तोले जुलूर है, देखा। तोल जुलूर है त कहा, काजे के बाद हम सीधे कह देबे। भोजन पानी लइके जाए के चाहत रहत है। मान ले, होइ गया है, भोजन पानी होइ गया, फिर होई ना, अब तो रिश्तेदारी होइ गया, तो फिर भोजन पानी होई। हाँ, वो तो होबे के होता है। ना दादू, आज रुकित नहीं यहाँ है। अरे, यहाँ ना बे, काज नहीं बा, पहले घर जमाई बनबे सोचा। अरे, तो अभी ना रुकेंगे। हाँ। होय के बिटिया, अब छोट कांटी के है। अच्छा, अच्छा। नौमा पास ही। हाँ। घर के काम कइ लेई। हाँ। तो उहे में ना तोका चाही कि collector, IAS, IPS लेबे। नहीं, 12मा पढ़ी रहत, पास रहत तो थोड़ा हमार लेवल। खुदा 12 में 12 बार फेल होवे। या पटी ना हमार बाद में। नहीं पटी, काहे न पटी? हर जोती तो लागन पटी ना। हाँ। भाई। अपना के लड़का टेढ़ बतावला, बिटिया से तो पटी। अगर ना पटी ना, तो दुई आंगुर देहू घटी तोहार, यह बात है, जान ली है। कैसन है? बिटिया पसंद ही नहीं तो राम दे, हम ए रिश्ता का ही लात मार के चल दी। नहीं, अरे। ये में नहीं काहे को होता है, माने बिरादर के सामने हाँ, बेइज्जती होती है। समाज में ये में बोलत हैं लड़का बताए। नहीं, आज समझावा दादू, काजे के बाद ही सुधरत है। ये हमार फेर हो गए, मुंडा या खराब हो जाए। अरे नहीं बाबू, चुप रहा, हम हैं ना, कोनो दिक्कत नहीं है, हो क्या? मेछा ना मुड़वा ले भाई, मनई धारन बोल। आज हमका पता चली ही, बारात में इतना लोग काहे के लेके आवत हैं, लड़का के ऊपर मुसीबत आ सकत है, हैं? बिटिया पक्ष कह सकत है। केहू कुछ न ये में बिटिया न मिली, भले गरीब घर के आए। हाँ, सही बात है। बिटिया न मिली। देखन जैसन करम, वैसन ओखर किस्मत, जैसन अपना बिटिया हमरे लेबै। बाबू, एखर बात में अपन न माने, बिटिया हमका बहुत पसंद है, हाँ। पहलो दिखे रहे हैं, हम भैया से पहले न कही दे रहे हैं, समझी थे? हाँ, अब हो गए भोजन ओजन के ना कही, हो गए चले चाहिए थे। अरे, विचार तो यह रहा कि भोजन कर ले थे जाई, अब लड़का नहीं, भोजन कहाँ, हम भरोसा तो नहीं। गिरे पड़ते नमकीन है माँ। नहीं, नहीं। एकदम से शांत मिल जाएंगे, ठीक है ना? बच्चे लड़ी, एक हाथ हो समारे, गाड़ी से गिरे पड़े ना। होई गे बाबू, उठी होई गे। आई भाई। जी, तू चले जाबे, तोहार काज लगता। हमार काज लगता तो जाबे न करब। तो कोनो पसंद है तो बता दे, सटवा दे बहिन लगने में। हो, अबे हमका नहीं पसंद। छोटकवा नीक लागत। ओसे बंटा से हम करब। होई गे, जब फिर अपने ससुरे जाब त कोनो देवर मिली त तोर हम बात चलाउब, ठीक? हाँ, ठीक। चल, अब हम बहुत खुशी हैं, पागल।